दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। एसएसपी दादू कैप्टन रिटायर्ड अमीर सऊद मक्सी पुलिस डिप्लॉयमेंट खे वधीक मौसर ऐं बहितर बणाइण लाइ वॾनि मुंशियुनि नंढनि मुंशियुनि ऐं पिकेट ड्यूटी ते मुक़रर समूरनि अहलकारनि खे घुराए हिकु ख़ुसूसी ब्रीफिंग ॾिनी। एसएसपी दादू अहलकारनि खे वाज़े हिदायतूं जारी कयूं त पिकेट ड्यूटी दौरान मुकमल अलर्ट ऐं नुमाया रहो त जीअं ईंदड़ वेंदड़ माण्हुनि खे तहफ़ुज़ जो अहसास मिले। ड्यूटी पॉइंट्स ते वक़्त ते पहुचो ऐं मुक़रर वक़्त ते ड्यूटी ख़त्म करे मोटो। टर्न आउट ऐं वर्दी खे साफ़ सुथरो ऐं बहितर रखियो वञे। हथियारनि खे हमेशह सुठी हालत में रखो ऐं गैर हाज़िरी खां गुरेज़ कयो। एसएसपी दादू वॾनि मुंशियुनि खे हिदायत कई त थाणनि ते अहलकारनि जी रोज़ाना रोल कॉल कई वञे ऐं ज़ाब्तनि ते अमल दरामद यकीनी बणायो वञे। एसएसपी दादू कार्रवाई कंदे पुलिस डिप्लॉयमेंट में कोताही करण ते ख़ुदाबाद थाणे जे वॾे मुंशी मखतूम बिलावल थाणे जे डिप्लॉयमेंट मुंशी ऐं काकड़ थाणे जे मुंशी खे शोकास नोटिस पिणु जारी कया। उन मौके ते सर्विस शीट क्लार्क इंचार्ज डीआईबी ऐं लाॻापियल अमलदार पिणु मौजूद हुआ जिन खे एसएसपी दादू पारां डिप्लॉयमेंट ऐं पुलिस वेलफेयर जे मामलनि मुतलिक़ ज़रूरी हिदायतूं ॾिनियूं वयूं। एसएसपी दादू समूरनि अहलकारनि ऐं ऑफिसरनि खे वाज़े कयो त पुलिस जो असल किरदारु अवाम जी जान ऐं माल जी हिफ़ाज़त आहे। उन हवाले सां कंहिं बि क़िस्म जी लापरवाही नाक़ाबिले बर्दाश्त हूंदी। असांजी ज़िम्मेवारी आहे त अमन लाइ बहितरीन किरदारु अदा कयूं जंहिं लाइ हर अहलकार खे ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो कंदे अलर्ट ऐं वक़्त जो पाबंद बणिजी ड्यूटी सर अंजाम ॾियणी पवंदी।